गाधवा चली देख यही शाग तुल बर्तमान सम्बलपुर आसिक शाग तुला जा जा भातरा ये बर्तमान नदी को जाऊँ गाधवाई नदी को देखो ब्लॉक है वीडियो बहुत कष्ट वीडियो भी बना घर गोटे किलोमीटर देखते एटा आम घर आम घर बर्तमान नदी को आसली गाधेवा बर्तमान ए गाधेवा गाधेवा नदी भी अच्छी आम रखी नदी बर्तमान नदी को आसिक गाधवा आम गाँ छुआ मैंने देखो नदी आर फल अच्छे बर्तमान मुझे गाधे देख नदी आर फल अच्छे व्यू केमती आई बहुत भल लगे लाइक करेंगे शेयर करेंगे कमेंट करेंगे पहाड़ भी से पता अच्छे पार हो लिजा झील जाऊ देखो नदी नदी आम नदी एरा सब एरा देख दूर पार हो आसुचे आम देसी छुआ मुझे गाधवी मोर
ଦୁନିଆଟା ସଦାବେଳେ ଖରାପ ନାହିଁ ଜାଣି ମୁଁ କପଡ଼ା ଗୋଟେ ଦେଇଥିଲି ଯେ ଟିକିଲା କରିବା ଏଇଠି ମାଛ ମାଛ ତଳେ ମୁଁ ଏଇଠି ରଖିଦେଇଥିଲି ପେପର ଫିଟିଗଲା ପେପର ନେଇଗଲା କିଏ ନା କିଏ ସେଇଟା ଗୋଟେ ବଟମରେ ଥିବ ଯାହା ଦାବି ଦେବ ତଳେ ଷ୍ଟାଣ୍ଡ ତଳେ ଗୋଟେ ବଟମରେ ଅଛି ଇଆଡ଼େ ଇଆଡ଼େ ଏ ତଳେ ପୁରା ଅଛି ଏଇଠି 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 ଇଆଡ଼େ ପୁରା ତଳେ ଷ୍ଟାଣ୍ଡ ହଁ ହେରା ଓକେ କରିଦେ ସବୁ ନଦୀକୁ ଆଇଥିଲେ ଦେଖନ୍ତୁ ଏଜେରା ସବୁ ଠିଆ ହେଇଛି ଏଇଟା ଭାଇ ଗାଧେଇବି ମୁଁ ଏବେ ନା ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଟା ଗାଧେଇବି ଆଉ କ୍ୟାନ୍ସେଲ୍ ଯିବି हाय करो या सब हाय गुटे गुटे करो whispering pines secrets untold ना हे यार गुटे carrying tales only the fools हाय कर दे बोल moonlight spills through the velvet dark etching patterns leaving its mark the roots stretch deep the earth's gentle sigh a lullaby sung to the open sky oh whispering pines sing me your tune caught in the rhythm of the stars and लाचकुरी छुआ